नमस्कार, जय जोहार, राम राम। हिंदू नववर्ष के आप सब ला बहुत बहुत बधाई। चैत्र नवरात्रि के भी बधाई और गुड़ी पड़वा के भी आप सब ला बहुत बहुत शुभकामना। अभी बहुत झन भाई बहिनी मन ह नवरात्रि के उपवास रखथे। उपवास के अर्थ ही होथे कि अपन जेन इष्ट हे ओकर समीप रहना। 9 दिन आप अपन इष्ट के समीप रहिहो। और भारत सरकार भी और राज्य सरकार 21 दिन तक के लॉकडाउन करे हे। तो आप ला अपन अपन घर में रहना है, अपन इष्ट के समीप रहना है, परिवार के साथ रहना है, और यही में हमर मन के सुरक्षा है। बहुत अकन गांव से सब संगवारी मन फोन करके बतात हे कि हमन अपन गांव में बाहर से जिन भी आत हे, तेला बिना मेडिकल चेकअप के गांव के भीतरी नहीं आन देन। और यही सही मायने में जेन कर्फ्यू के जेन अर्थ हे, तेन लागू हो हे। ये कानून व्यवस्था की स्थिति नो हे, बल्कि ये आम जनता के सुरक्षा के मामला है। और यही हमन चाहत रहेन कि अपन अपन गांव में सुरक्षा करे, अपन मोहल्ला में सुरक्षा करे, शहर में सुरक्षा करे, कोनो ला घर से बाहर मत जान दा और कोनो ला बाहर के ला आदमी ला घर में आथे तो ओकर जांच कराए बिना आन नहीं देना है। तो ये आप ला 21 दिन तक के करना है। जहाँ तक के राज्य सरकार के सवाल है, राज्य सरकार 2 महीना के राशन हर राशन कार्डधारी ला मुफ्त में दे के फैसला करे हे। बहुत जल्दी ये सुविधा आप मन ला मिलही। कुछ संगवारी मन ह, तेन मन ह, जेकर कर खाए के व्यवस्था नहीं है, रहे के व्यवस्था नहीं है, तो ऐसन स्थिति में हमन सबो जिलाधीश मन ला निर्देश कर दे हन कि ओकर मन के व्यवस्था कराए। साथ ही हमन ह अपील करत हन, बहुत सारे जिन सामाजिक संगठन हे, और जैसे गुरुद्वारा हे और दीगर संगठन हे, जेकर मन के भोजन पकाए के व्यवस्था है, लेकिन ओला लंगर लगा के खवाए के काम नहीं करना है। ओला पैकेट में बना के कलेक्टर के माध्यम से सूचना दे के ओला वहाँ तक के जेन जरूरतमंद है वहाँ तक के पहुँचाए का आवश्यकता है। तीसरा बात मैं कहना चाहत हूँ कि जे मन अब घर में हे तो बहुत अकन कमी हो जथे, खाए पिए के सामान के कमी हो जथे। ऐसन स्थिति में जेन रोज कमाथे, रोज खाथे, तेकर सामने ये स्थिति ज़्यादा निर्मित होत हे। वैसन स्थिति में सब कलेक्टर मन ला हम निर्देश दे दे हन कि जैसे भी आप ला जानकारी मिलत हे, फोन के माध्यम से सूचना मिलत हे, तो वहाँ जेन तहसीलदार हे या नगर पालिका, नगर निगम के जेन अधिकारी हे, तेकर मन के माध्यम से ओकर मन के जेन आवश्यकता है, तेकर पूर्ति किया जाए। जेन भी जरूरतमंद हे, तेकर मन के आवश्यकता के पूर्ति होए। और ये बात के विशेष ध्यान रखना है कि कोई भी आदमी भूखा मत सोए। हमर प्रदेश में कोनो प्रकार के कोई कमी नहीं है। जैसे हमर अभी छत्तीसगढ़ के प्रदेश की जनता जेन सहयोग दे हे, पूरा देश भर में ओकर सराहना होत हे। तो ये सब आपके सहयोग से हो हे। पूरा प्रशासन हे तेन आपके सेवा में लगे हुए हे। 24 घंटा और सातों दिन हमर अधिकारी मन ला काम करना है। दिन रात सेवा में लगे हे, अधिकारी कर्मचारी मन भी लगे हे, डॉक्टर और ओकर स्टाफ मन लगे हे। पूरा जेन तंत्र हे, तेन जनता के स्वास्थ्य की चिंता करत हे, ओकर भोजन के व्यवस्था के चिंता करत हे। तो ओ पाए के आपके सहयोग बहुत जरूरी हे। एक दू ठीक अउ खबर आ हे कि कई झन मन ह तेन दूसर प्रदेश में अभी यात्रा करे बर गे रिहिस, ओमन वहाँ फंस गए हे। तो मैं ओकर मन से, परिवारजन से भी निवेदन करना चाहत हूँ, जनप्रतिनिधि मन से भी निवेदन करना चाहत हूँ, जे मन जिहाँ हे उहें रहय और उहाँ के सरकार से हमन बात कर लेबो। आवश्यकता पड़ही तो यदि ओकर मन के पैसा सिरा गे हे तो हम आपके माध्यम से या ओकर खाता में सीधा उहाँ रहे खाए के व्यवस्था हमन कर देबो। लेकिन ये जेन बीमारी हे तेन बाहर से आवत हे, तो उही सब चीज ला ध्यान में रख के जेन मन जिहाँ हे उहें रहय, ये व्यवस्था हमन ला करना है। तो आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय जोहार।